अबे ई छोड़ी के देख के मोके ऐसा लागल नी ई खरगोश छोवा के रखे के शायद जगह नहीं है, सहे ले वो अपन जगह में रखा थे। गजब गजब छोड़ी मना हारे। और हाँ बे मोय देरी कर देलो वीडियो बनाए में। और हाँ एगो वीडियो तो बनाए रहो जो कि यूट्यूब के बेस नहीं लगलक से डिलीट कर देलक। और हाँ टेंगे टेंगे जो अखन टेंगे टेंगे वाला वीडियो देखला नहीं अखन ट्रेंडिंग में चलत है, शायद ये ट्रेंडिंग खत्म भी हो गलक, लेकिन मैं फिर भी ये वीडियो बनात हो टेंगे टेंगे। अबे टेंगे टेंगे के मतलब का है कि मैं तो अभी तक समझे के नहीं पा रहो, लेकिन टेंगे टेंगे वाला में वीडियो बहुत जोर बनात है जैसन कि तोहरे एखन देखबा। नहीं देंगे, नहीं देंगे, नहीं देंगे। ये तो पीछे पड़ गया यार। नहीं देंगे बोला ना, नहीं देंगे। अब ई का छोड़ी मन डार रे भागते भागल इकर मतलब का तेंगे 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 इकर मतलब तोहरे जानल बे तो कमेंट करके बतावा। तेंगे ये तो तेंगे कहत रहे नी और छोड़ी मन कहलक नहीं देंगे। छोड़ी मन भी बहुत बहुत आगे तक सोच लेवे ना। ई छोड़ी केर दुई गो जगह कर बीच में एगो जो घर है उकर घर में एगो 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 का के पालतू जानवर ढुक चुक है, तो एखन उकर दिल में जगह नहीं है। बात तो सही है। अबे ई कैसन गाना है के कौन आदमी ई गाना निकला दिलक धीरे नचाबे झलगे छोड़ी। अरे यार मैं भी बेस गालो नहीं। अरे मोर ले भी तारीफ कर देवा, लाइक कराई वीडियो के बहुत जोर से लाइक करा, 3 बार लाइक करवा ठीक नहीं वाला लाइक बहुत बेस वाला लाइक हो जाएला, या तो एक बार कर देवा, लेकिन ई वीडियो को शुरू से लास्ट तक देखबा। गाना कर वर्ड तो दादा तुम्हें जे भी किस गा ही सोच समझ कर डैलिस बहुत बेस गाना है के तोर गाना के सुन के मैं खुश हो गलो और रोस्ट वीडियो बनाए दिलो और तोहरे देखा था बेस लगा थे नहीं तो और देखा। हैं अबे ई कैसन डांस के, डांस भी अजीब, गाना भी अजीब, आदमी भी अजीब। वाह भाई वाह, क्या डांस है क्या गाना है। ऐसा लड़का कहाँ मिलता है यार। अच्छा मुझे भी बताओ कैसा लड़का खोज रही हो यार जिसको सिर्फ एक ही लड़की में इंटरेस्ट हो। अरे दीदी आप जैसा लड़का खोज रहे हैं ना, ऐसा लड़का मिलना बहुत ही मुश्किल वाला काम है, क्योंकि हम लड़के ऐसे होते हैं ना कि किसी को भी देखते हैं अच्छा लगता है, पसंद आ जाता है तो सच्चा वाला प्यार हो जाता है। अब इसमें हम लड़के क्या ही कर सकते हैं। और रही बात एक लड़की से बात करना, एक लड़की से प्यार करना और एक लड़की पे ही इंटरेस्ट रहना, वो तो बात की बात है। बेटा कालू जी दादी। हे दोस्त, अगर तुम अकेले वीडियो देखा this तो ठीक है, अगर सुबकर सामने वीडियो देखा this तो कान में ईयरफोन लगाए ले, एखन बहुत ही गलत शब्द कर उपयोग होवे वाला है। जी दादी। तुम्हारे गांड में भालू। दादी ये तो गलत बात है। Oh, no. इसीलिए बोलते हैं ईयरफोन लगा करके मेरा वीडियो देखा करो, क्योंकि ना मैं कभी कभी ऐसे वीडियो का भी वीडियो बना देता हूँ, मतलब कि ऐसे वीडियो का भी रोस्ट वीडियो बना देता हूँ, तो इतना थोड़ा बहुत गाली गुलाज चलता है, ठीक है। तो चलो दोस्तों मिलते हैं अगले वीडियो में। अगर यह वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करो, चैनल बनाए हो तो सब्सक्राइब करो यार, देर क्यों कर रहे हो, क्योंकि ऐसे वीडियो बहुत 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 आने वाला है। और हाँ, अगर ये चैनल भी अगर डिलीट हो जाएगा ना तो कोई बात नहीं, ज़िंदगी भर साला चैनल खोलते रहेंगे, वीडियो बनाते रहेंगे। मेरा नाम याद रखे रहना, दिनेश करकट्टा मेरा पूरा नाम है और शॉर्ट नाम मैं डीके दिनेश रखता हूं। तो चलो मिलते हैं अगले वीडियो में। ऐसा नहीं होना चाहिए, इस चैनल से मुझे पैसा कमाना है। और हाँ, ज़्यादा बात कर देते हैं, ये देखो छोटका छोटका ठीपी वाला ईयरफोन लगाए हैं। अगर इस चैनल से मैं पैसा कमाऊँगा और ये चैनल मोनेटाइज हो जाएगा और बहुत बहुत ज़्यादा व्यू आएगा और सब्सक्राइबर बढ़ जाएगा, अरे यार सब्सक्राइब करोगे तब तो। बड़का लेकिन हेडफोन खरीदेंगे और भयानक रोस्ट वीडियो बनाएंगे। और एक चीज़ दिखा देते हैं, आप लोग नोटिस कर रहे होंगे, पीछे में देख सकते हो, पालंग का ऊपर में हम बैठ करके वीडियो बना रहे हैं आप लोगों के लिए। तो समझो, आप लोगों को हंसाने के लिए हम ऐसे वीडियो बनाया करते हैं। तो चलो, ज़्यादा ना बोलते हुए आज का वीडियो यहीं जगह एंड करते हैं। मिलते हैं अगले वीडियो में। बाय बाय दोस्तों।